अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू আজি আলমন্তকত্ব আর সবক লরে হাজির এই সবক ইয়ামাদে কুল্লিয়াতে খামসারে বয়ান করা দেব কুল্লিয়াতে খামসার তারিফরে আর ইনার আকসামক লরে বিজ্ঞানের বয়ান করা দেব আলমন্তকর 11 নম্বর পৃষ্ঠান মাদে স তাহলে আর সবক মাদে আমি যাই বিসমিল্লাহির রহমানির রহিম কুল্লিয়াতে খামসা মানে कुल्लिर 5 किस्म আছে ইনার কুল্লিয়াতে খামসা বলি হ कुल्ली की 5 किस्में है कुल्लिर 5 किस्म আছে কি এক নম্বর নূ দুই নম্বর জিনিস ফসল 4 নম্বর খাসা 5 নম্বর আরজাম ইয়ার পরে দলিল হাসর বয়ান করে 5 কিসম কি আল্লাহ দলিল হাসর মানে এঙ্গুরি গিরামারি লনা গিরামারি কি আল্লাহ 5 কিসম হইল এদে বাইরে কি আর কান দিয়া নল আর অথবা ফাসানত কি এক কান দিয়া নিয়ালা ন ফেলে সারিকান কি নল বানা অথবা আরক কান বারে কেন হলো ফাসানত সবান কেন হলো শুধু ফাসান হয়ে রেখে হাসর করি বেলায় বাঁধি বেলায় এই আন্দোলন দলিল कुल्ली हो दीवा कुल्ली अपने अफराद की आइन हकीकत होगी या दाखिली होगी या दाखिल होगी कुल्ली हो दीवा निजर अफराद और आइन हकीकत ओइबो आइन हकीकत मानी कुल्ली हो दीवा निजर अफराद अल्लाह बोली रे डायरेक्ट हकीकत हबो हकीकत थारे हो बुझा हरिबा আগত आइन हकीकत হইতে हकीकत हो दे শিশিয়ানত মাদে যদি হাকিকত হদে শিশিয়ান ফানা জাদ হইলে শিশুয়ান নবনিব অনেকখান শিশর এনেকখান শিশ যে শিশান নতাকত দিলে হাকিকত শিশুয়ান নদ্দা বনিব এসাল ইনসান তিকান হাকিকত আছে হাইওয়ান নাতেক ইনসানের হাকিকত কি হাইওয়ান নাতেক তা হাইওয়ান নাতেক যদি নতাকত দিলে কত ইনসান বা নবনিব ইনসান কি নকরিব নবনিব তাহলে ইনসানের হাকিকত দিলে হাইওয়ান নাতেক এই কুল্লি হদি বা তু নিজের আফরাত তুন আছে এই আফরাতহীন डायरेक्ट हकीकत बनिब अफराती नल्ले निजर की हकीकत या दाखिल होगी या तबा कि नब आइन हकीकत नब कि दाखिल लब हकीकतर कि दाखिल हब हकीकत में दाखिल दे नब या खारेज हकीकत या तो कि खारेज हकीकत हब हकीकतर डायरेक्ट बाहरे हकीकतर की डायरेक्ट बाहरे हकीकत न कुल्ली हो दिबा तु जिन्ने की अफराद আছে अफरातीन अफराद और कुल्ली हो दीवा निजर अफराद और सॉरी कुल्ली हो दीवा निजर अफराद और हकीकत न हकीकत तू बाहरे हकीकत तू किरे बाहरे अगर आइन है तो नो यदि आइन दोले यानी कुल्ली हो दीवा निजर अफराद अल्लाह बोलियो रे डायरेक्ट हकीकत बन दोले कुल्ली हो दीवा निजर अफराद अल्लाह बोलियो रे डायरेक्ट हकीकत दोले है तम्मादे हिबे की नो ने यार फरे नूर को मिसाल सो तुम्हारा इंसान हो दे बा बोले नूर आरा जिंदगी तुम मुई आसी तोले आर इंसान इबा नू दे मिसाल हायवानर है तोले ए इंसान इबा कुल्ली इबा निजबा जिंदगी निजर अफराद আছে अफरादर आइन हकीकत इबे की निजर अफरादर आइन हकीकत एडे इनर तारीफ है बेगिनरा आगे दुरुत बुझी अगर दाखिल है जो दाखिल दोले हकीकत मादे दाखिल दे कुल्ली बा है तन्मादे डायरेक्ट कुल्ली बा आइना हकीकत न कुल्ली बार हमारे आरक्कन हकीकत আছে জ্ঞান हकीकत কিন্তু कुल्ली बा निजर अफरादर हकीकत ठीक আছে জ্ঞান তোমাতে আরক্কান हकीकत অন্য জিনিস हकीकत আছে বুঝা গিয়ে না মিসাল তো ইনসানের हकीकत হাইওয়ানতে নাতেক দিয়ান তাহলে মিসাল হাইওয়ানন কই হনি কি তাহলে হাইওয়ান হইব দে দাখিল हकीकत হাইওয়ান কি দাখিল हकीकत কি আল্লাহ এ হাইওয়ান বাদে আরক্কান हकीकत আছে তো আল্লাহ ইনসান আল্লাহ বলি রে হন্নান নাতেক इंसान जहन हकीकत दियान एक हाइवान अरकान नातेक तोले होने के हाइवान कहे तोले यान दाखिल हकीकत अथवा होने के नातेकें गई दाखिल हकीकत तोले साई ये तोले जहन अगर दाखिल है तो या अपने अफराद के मसावी है या नहीं যদি निजर अफराद तो ना शुद्ध इन बेगिन बराबर सराबर हकीकत बोने ना कि नईब खुलेगा अगर मसावी नहीं तो जिनिस जदि बराबर सराबर न दिले तुम्हारे जिनिस अगर मसावी है जदि ए कुल्ली बा निजर अफराद अल्लाह बोले बराबर सराबर और दौलत तुम्हारे फसल तुम्हारे गिरे फसल उसको यूं भी कह सकते हैं ए यहाँ नोरे यानी अगर दाखिल है गई दुआ यहाँ नोरे इन दिलाए हो तरीबा यानी दाखिल हकीकत और दौले इन दिलाए तरीबा क्यों बोले कि अगर दाखिल है यदि दाखिल हकीकत दौले तो
या तमाम मुश्तरका है या तमाम मुश्तरक है या नहीं यानी तमाम अफरादर निजर तमाम अफरादर बेगिनर शरीक कर लइब ना कि नलइब अगर है जदि शरीक करी लदले तले जिनिस तले जिनिस या नहीं है जदि शरीक करी नलदले कुल्ली बाई निजर तमाम अफरादरे शरीक करी नलदले तो फसल हनल की हब फसल हब अगर हार जा हकीकत है जदि कुल्ली बा निजर अफरादर हकीकत तो डायरेक्ट बाहरी कुल्ली बार अफरादर तो কি আছে হাকিকত আছে কুল্লি বার अफरादर তো হাকিকত নাই না হাকিকত আছে এই হাকিকতর যদি বাইরে দলে কুল্লি বা হাকিকতের কি বাইরে है तम्मादे हट गया तो एक हकीकत के साथ मुख्तस है या नहीं तो ये एकन हकीकत साथ की खास ना कि ना मानी जे कुल्लुआनी की हकीकतर বাইরে আছে এ কুল্লি বা নিজের আফরাদর বুঝতো হনে জনের সাথে হাস নাকি तमाम আফরাদর সাথে হাস যদি মানে কুল্লি বা যদি আফরাদ আছে তাহলে আফরাদ তাকনের পরিও আফরাদর হাকিকত তো কিন্তু বাইরে আফরাদর হাকিকত তো বাইরে এক হাকিকত মানে এক আফরাদ ইয়ান্তু এ এক আফরাদের সাথে কি হাস নাকি ন কুল্লি বা যদি আগর মুক্তাস से যদি এক আফরাদের সাথে হাস ধরে তো হাসা तो तुम्हारी बारी क्या हुआ हाथ सब और न यानी एक अफराद सादा हाथ नौ दोले आरज़ा आम अलाफुत्ते कर तारीफ़ुनी नू हरे हो वो कुल्ली है वो कुल्ली रे जो कसीरीन मुत्तफ़िक बिल हक़ाइक़ पर मा हुआ के जवाब में महमूल हो माने सादे को वो नू हिंदो वो कुल्ली रे जो ज़िबानी की कसीरीन मुत्तफ़िक बिल हक़ाइक़ यानी अरबी लफ्ज़ यानी हकीकत कल विषय वो जिन की कसीरीन वो माने अफराद विषय वो কিন্তু বেগিনার হাকিকত আফরাদ একব বেগিনার হাকিকত কি হব একব নো হইন্দ বকুলি যে কুলিয়া তো আফরাদ তাকিব তাকনের পরে ইনার হাকিকত বেগিনার হাকিকত বেশ হুদুন আফরাদ ইনার হাকিকত এক ইনার হাকিকত কি মুত্তাফিক মানে এক ইনার হাকিকত কি এক ইনার ওরে সাদিক হব মাহমুল মানে সাদিক হব কিন্তু কি মা হুয়ার জওয়া হম্মাদি আইব মা হুয়ার জওয়া হম্মাদি আইব জেসে ইনসান ওদে जायद उमर बकर मा हुआ होंगे जायद उमर बकर मा हुमन है अथवा जायद मा हुआ यार फिर मानी जायद मा हुआ मानी मा हुआ कन अस्तला से यानी कन अस्तला मंतिक कलर यानी मा हुआ ले रहा हनकन से जर सवाल करे मंतिक मादे सवाल करे दे सवाल मादे किंतु जवाब मादे हकीकत बयान करा और डायरेक्ट जियान हकीकत आसे हकीकत बयान करा और माने हकीकत लई सवाल को दिया मा हुआ ले सवाल को जवाने बुझिबा दे शिक्षा अंदर हकीकत पुछल ले दे तले यायो जायद मा हुआ मानी जायद कें गई मानी जायद हकीकत पुछल ले दे जायद उमर बकर मा हुमन है मानी इतर हकीकत कें गई दे तले जैसे इंसान तो जो हमद की होया इंसान होया तले इंसानी बा एन हुदन अफराद और सादिक আছে যে আফরাতুন বেশি हकीकत मुत्तफिकुन बिल हकायक যে তার हकायक করে हकीकत कल मुत्तफिक बुझा गया ना जिनिस वो कुल्ली है जो तमाम मुश्तरक और कसीरीन जीवा यानी कि तमाम मुश्तरक और कसीरीन अने हिंदिल्लाह मुख्तलिफ बिल हकायक पर मा हुआ के जवाब में महमूल हो अब साई वो कुल्ली है वो कुल्ली जो जीवा यानी कि तमाम मुश्तरक या गिलिन मुश्तरक या गिनर शामिल करी लो और कसीरीन हो बेगिलिन इन विषय मानी कसीरीन मानी अंतु अफराद विषय वो मुख्तलिफीन बिल हकायक जीन और हकीकत कल मुख्तलिफ हो सिरा हो अफराद विषय हो किंतु हकीकत के हो सिरा हो हिन आबार मा हुआर जवा हम्मा दियो महमूल मा हुआर जवा हम्मा दियो आइबो महमूल माने सादिक हो मिसाल हाइवान है हाइवान ले जिनिस हाइवान की जिनिस ओनर फरे अदे इंसान बकर गनम मा हुमन है मा हुआ सवाल को जो मा हुआ सवाल कर ले जो हमारी की दिया दे शीशे अंदर हकीकत मन रखियो तले इंसान बकर गनम इन हारे हन है तले एड़े अफराद विषय की न इंसान बकर गनम अफराद विषय की न ओये ए इन बेगिनर हकीकत तो आबार मुख्तलिफीन बिल हकायक कह दो हकीकत मुख्तलिफ कैन मुख्तलिफ इंसान हकीकत हाइवान नातक गनमर हकीकत अरकान गनमर हकीकत हाइवान गनमर हकीकत की हाइवान तले इंदिला बागर हकीकत हाइवान मुफ्तरिस है तले इतारार की आसतरिया बाखई आसत तले इनर हकीकत लयरे इनर जन हकीकत सवाल करजे हकीकत लो जन सवाल करजे जो हमदे बेगिनरे मुश्तरक लो दे जो तमाम मुश्तरक मानी जे हकीकत तो नहीं जे कुल्ली वाये तमाम रे शरीक गरिलो किंतु तमाम हिन
মুখতালিফিন আবিল হাকায়াক কিন্তু তামাম বেগিনার হাকিকত মুখতালিফ বুঝা গেন নব তাহলে ইনার জহমাদি কি আইব হাইওয়ান আইব হাইওয়ান কেল্লা এদে হাইওয়ান ইনসানিরে শামিল করিলর বকররিও শামিল করিলর আল আসাদ বাকরিও শামিল করিলর হাকিকত কিন্তু মুখতালিফ সিরা সিরা আলাক আলাক মুখতালিফ মানে ইনার হাকিকত বুঝা গেনে यार बाद जिनिस की दो किस्में है जिनिस दो किस्म करीब व बईद यानी जिनसे करीब और जिनसे बईद करीब वो जिनिस है करीब हुंदे वो जिनिस है जो अपने हर फ़र्दों के जवाब में महमूल हो ज़िबानी की नज़र तमाम फ़र्दर जो हमद महमूल हो ज़िबानी की नज़र तमाम फ़र्दर जो हमद तमाम फ़र्दर गिर ले दे तमाम फ़र्दर लाबुली है मानी होने के सवाल को जदे एन हुदुन फ़र्द जे फ़र्द गिनर हकीकत मुख्तलिफ বেগিনার কিন্তু শামিল করিল বেগিনার কি করিল শামিল করিল হিন্দিলাও তুমি ফরদলে সওয়াল করছে সওয়াল করার পরে পরে যদি এই জিনিস সিবাই যদি নিজের তামাম ফরদর যদি খেয়ে দলে সাদে খাই দলে মাহমুল দলে হ্যাঁ তোমাদের জিনিস করি মেসাল সব মেসাল বুঝবে হাইওয়ান লফজা হাইওয়ান বা জিনিস করি জিনিস এক নম্বর জিনিস হয়ে জিনিস করি কাল্লা জিনিস করি দে সাই কাল্লা জিনিস করি দে হাইওয়ানি বা যদি হাইওয়ানি বা ইনসান আল্লাহ বলে জিনিস করিব হাইওয়ানি বা আল্লাহ বলে জিনিস করিব ইনসান আল্লাহ বলে জিনিস করিব কেলা জিনিস করিব দে এ হাইওয়ানে যে দুন ইনসান আছে বেগিনর বরে হাইওয়ানের তাহাতত মাঝে যে দুন ইনসান আছে যে দুন আফরাদ আছে বেগিনরে শামিল করি লদ্দালা বলি বা হাইওয়ানর জিনিস করিব অথবা গুরু মুসরও জিনিস করিব মানে যে দুন নো আছে দুনের কি জিনিস করিব ইয়ার পরে আবার जिनसे बईद हार हो दूरत बुझा के जिनसे बईद हो दे जीवानी की हाइवान और वो तो अर्ग जिनिस आसे मिसाल बच्चा तुरंत आदत बुझे जाले फॉर एग्जांपल जिस्मानी बा कि हो जिनसे बईद हो इंसान और खेला जिनसे बईद खेला साधारण दूर बुझना जिनसे बईद माने दूरत्ती करी जिनिस इंसान और तो डाकत्ती करी जिनिस हाइवान बुझा गया ना तो खेला हो जिनसे बईद खेला जिनसे बईदे निजर तमाम अफरादरे शामिल हमदुल्लाह करिब माने जिनसे बईदर तारीफ दूर बुझ जिनसे बईदे निजर तमाम अफरादरे शामिल नकरिब किन्तु हिबाइए आउती तारीफ करी बुझियो बईद वो जिनिस है बईद हिंद वो जिनिस है जो अपने हर फर्दों के जवाब में महमूल न हो तो ले मानी जिनसे बईदे निजर हर फर्दर जो हम मादे नुआबो माने हर फरदर जवाहन मादे महमूल माने सादिक न हो यानी मिसाल की दिलाम दे जिस्मुन नामीयुन होने के सवाल को जदिन दिलाया और दे अल इंसानु वल फरसु बादे वल हाजरु हाजरु न गलिबो जिस्मुन नामी मादे जिस्मुन नामी माने बड़ने वाला जिस्म तले हाजर तो न बड़े शजरु गलिबो दे अल इंसानु वशजरु ने वल बकरु वल गनमु मा हुम मा हियान होय तले मा हिया जहन होय यानी मा हिया मानिल दे मा हियार এস্তারা কি হইলাম দে মাহিয়ার মানিয়েল দে মন্তকম মাদে হাকিকত কিয়েন হয়ে দে তাহলে ইনসান নাম কি ধরলাম দে ইনসান গাছ গুরু সল ইন কি ইনার হাকিকত কিয়েন কে সওয়াল করছে হনি কি তাহলে অক্তত এই জিসমন আমি বা ইনসান আল্লাহ জিনসে বঈদ অবহে অক্তত হ্যাঁ তোমাদের ইনার जो हमारे जिस्मुन नामियों नाइबो किन्तु इनर जो हमारे क्या है जिस्मुन नामियों नाइबो हंदिनर हर जवाबत माहियार जवाबत यानी अल इंसानु वल बकरु वशजरु माहिया होदे इन की ना हकीकत केन कही हम जो हमारे की दिया रहा हायवान दिना भारीबा हायवान जिनसे बईद जिनसे करीब दिना भारीबा केला जिनसे करीब दिना भारीबा हायवान दिले मगर गाछ गली दार गई गाछर हकीकत नगलेर तले जिनसे बईदे निजर एन हुदुन अफराद जिनकी निजर जिदून तमाम अफराद आसे ए तमाम अफरादन मादे महमूल नइबो तमाम अफरादन मादे महमूल नइबो जिनानी जिस्मान आमी बा ने तमाम अफरादन मादे किनार महमूल नार जार पर फसल हार हो वो कुल्ली है जो आयु शाइन हुआ फी जाती के जवाब में महमूल हो एडे विशाल मंत्र में विशु कठिन करी खलाई ना आयु शाइन हुआ फी जाती जो हमारे महमूल हो माने शिशियान की माने यानी हकीकत केन गई फसल होइंदे वो कुल्ली जे कुल्ली वाये हनक्कान शिशलेरे सवाल करिबो तो हनदिला करिरा आयु शाइन हुआ फी जातिही ओदे लफ्ज हुआ जबान के अस्तारा हुआ से हुआ वाले सवाल करिबो हिबार जातत मादे हिबा की फी जातिही माने हिबार जातत मादे हिबा निजबादे हिबा की
और अपने अफराद को मुशारकात जिनसिया से तमीज़ दे निज़र अफराद और मुशारकात जिनसिया मानी কি হবে মানে জিনিস আমাদের উদুন শরিক আছে জিনিস আমাদের কি আছে শরিক আছে হিতি শরিক আছে মানে জানলে তুমি সওয়াল করছো আয়ু শাইন হুয়া ফি জাতিহি এন হয়রে সওয়াল করছো দুয়া কান শেষ মানে জায়েদ আয়ু শাইন হুয়া ফি জাতি জাত দিবা হনজি সিতে নিজে বাদে জাত দিবা হনজি সঙ্গে সওয়াল করছো জাত প্লেয়ার সওয়াল করছো মিসাল তাইলে জাত লে যখন তুমি সওয়াল করছো আপ এলা জাত সাদে জায়তর को जिनिस আছে जिनिस আমাদের बहुत কিছু अफराद को शरीक আছে और अपने अफराद को मुशारकात जिनसिया से तमीज़ दे मानी ए জাতিতে নিজের আফরাদ ওরে হিতে জাতিতে নিজের আফরাদ ওরে জিন্নিকি জিনসিয়া মাদে তার শরিক আছে দে জিনসিয়া মাদে শরিক আছে হিন্দু তমিজ দিব হিতারে নিজের নিজে यानी জিনিস আমাদের জায়তে শরিক আছে বাজার কি আছে জিনিস মেসাল হাইওয়ান রে হাইওয়ানের মধ্যে জায়তে শরিক আছে বাদে উমরও শরিক আছে তারপরে কি আছে উমর দে জাত ইনসানা তারপরে কিও শরিক আছে সরি জায়দ ন ইনসান ধরো তাহলে ইনসানও শরিক আছে ইনসান শরিক আছে কিয়ত মাদে হাইওয়ানের মাদে গুরুও শরিক আছে তাহলে ইনসানরে হারে ইনসানরে হন্দি কি আগরের না থেকে লফজ না থেকে ইনসানরে হন্দি কি আগরের নিজের আফরাদন মাদে নিজের জিনসিয়াতে মুশারাকা মাদে yani নিজের জিনিসের মাদে শরিক আছে কিন্তু কি করার জুদা করার মানে যত তুমি না দেখয় লফজ না দেখয় না দেখিবা এ তমিজ গরিদের জিনসিয়াতে মুশারাকাত তু জিনসিয়াতে মুশারাকা মানে নিজের জিজিকে মাদে শরিক আছে কিন্তু ওই যে গুরু মুশার তু yani গুরু মুজাদে না তেক ন গুরু মুসাদি কি ন না তেক ন তাহলে না তেকে লফজ না তেকিবা ফসল ইরে ফসলে নিজর জিন নাকি আফরাদে মুশারাকাতে জিনসিয়া আছে আফরাদে মুশারাকাতে জিনসিয়া মানে জিন নাকি নিজের জিনিসের মাঝে শরিক আছে দুজন ফর্দ আছে নিজের জিনিস হইলে হাইওয়ান এই হাইওয়ানের মাঝে শরিক আছে দুজন ফর্দ আছে ফর্দহীন হইলে গুরুমুচ এই গুরুমুচে তো না থেকে কি করে সিরা গরিদের তমিজ গরিদের এই হ্যান হামদুল্লাহ গরি হয়ে যাওয়ার কারণে ভারত মাঝে হ্যান ভারত হইলে আর আপনি আফরাদ কো মুশারাকাতে জিনসিয়া আছে তমিজ দে আর নিজের আফরাদরে ইয়ানি ইনসানের জিন্দিগি ফর্দ মর্দ আছে ইনরে মুশারাকাতে জিনসিয়া মানি এই ইনসানের জিনিস জিন্দিগি ইনসানের জিন্দিগির মাঝে জিন্দিগি অন্য দুজন ফর্দ শরিক আছে इंसानर जिनिसर मादे अन्य उदम फर्द शरीक আছে गुरुमुश ए हिन तुकिदर तमिजदर उसकी भी दो किस्में हैं यानी फसलों दो किस्म करीब और बाईद फसल तारीफ बुझने वो कुल्ली जीवानी की अय्यू शैइन हुआ फी जातिहिर जवाफन मादे महमूल हो इद्दुर बुजागे इद्दुर यागुज আর নিজর আফরাদরে यानी ए फसल ही বাতুন আফরাদ আছে আফরাদরে এই ফসল হিবা যে জিনিসের মাঝে শরিক আছে সেই জিনিসের মাঝে আরো কিছু উদুন শরিক আছে আরো কিছু উদুন মানে ফর্দ অকল শরিক আছে এই ফর্দ হইন তো ইতার ফর্দরে কি করিব হাড়ি ফেলাইব তমিজ করে দিব কি বলবো ফসল এই ফসলত দুই কিসিম ফসল করি ফসল বাইদ করি পইন ও ফসল है এটাই বার তোমার इंदिल्ला याद करो आगे जो जीवानी की अपने अफराद को जिनसे करीब की मुशारकत से तमीज़ दे जीवानी की निज़र अफराद और जिनसे करीब तो जिनसे करीब माने हायवान जिनसे करीब और मुशारकत तो तमीज़ दीबो फसल करीब पइने जीवानी की माने फसल करीब पइने वना ना लफ्ज़ ना आती कुन फसल करीब दरो लफ्ज़ ना आती कुन की फसल करीब और मिसाल दिवा तो तू जैसे ना आती कुन दिवा लफ्ज़ ना आती कुन फसल करीब ए ना आती कुन निज़र अफराद और ना आती कुन तो अफराद আছে না তিকুন মানে আই তুমি হি নিরিয়া মাতন নাওয়ালা এ না তিকুনে নিজার আফরাদ ধরে জিনসে করি বত্তু জ্ঞানী হাইওয়ানত্তু জিনসে করি মানে হিবার ডাকর জিনিসত্তু না তে ডাকর জিনিস হইলে হাইওয়ান দূরের জিনিস হইলে জিসমন আমি বুঝা গিয়ে না জিসমন আমি মাদে আয়ু করলি দতলা জিসমন আমি মাদে তুমিও করলে গাছও করলে क्या जिसमन नामी মানে বাড়ানো वाला जिसम তাহলে ইনসানও বাড়ে গাছও বাড়ে তাহলে জিসমন নামিয়ন জিনিস বন্যে আয়ের দে গাছল্লা বাদে হাইওয়ানে না তেক হাইওয়ান মাদে আয়ু করলে গুরুমুশো করলে কেলা হাইওয়ান তোলে আর জিনসে করি হয়ে হাই জিসমন নামিন আর জিনসে বহিত হয়ে জিনসে কি হয়ে বহিত হয়ে আবার হন জিনসে করি হতো যদি জিনসে করি ফন্ন হাইওয়ানত যদি নিজের আফরাদরে যদি তমিজ দে দলি বা ফসল করি হব যদি হাইওয়ান নয়রে ওই জিসিমত যদি হাসাস তো মেসালাটা হাসাস দিবা হাসাস মানে হিজগরিন নেওয়ালা গুরুও হিজগরিন নেওয়ালা আয় হিজগরিন নেওয়ালা মানে এই হিজগরিন নেওয়ালা তো যদি গুরুরে ফুরাই দিলে হিজগরি পারি না পারে ফুরে দিয়ে ফুরে তাহলে এই হিজগরিন নেওয়ালা তো তমিজ গরিদের দইলে মানে দূরের জিনিস যদি তমিজ গরি দিবে দূরের জিনিস না আর ডাকর জিনিস হইলে জিনিস
ডাকর জিনিস হইলে হাইওয়ান, দূরের জিনিস হইলে হাসাস মেসাল। এই হাসাস তো তমিজ গড়ি দিতে হলে এইবা ফসল বঈদ আলা ফসল করি ফার ও ফসল है जो अपने अफराद को जिनसे करीब की मुशारकत से तमीज़ दे जिबाई नाकि निजार अफराद रे ना থেকে निजार अफराद रे তুমি দে মুয়রে जिनसे करीब मुशारकत तू यानी जिनसे करीब माने हाइवानर मादे शरीक আছে দোয়া আর হুদুক গুমা গুরুমুসওয়া হিনতু তমিজ দিব লফজ না তিকুন হয়রার गुरुमुश गली गई बाद बैठ हो वो फसल है वो फसल है जो अपने अफराद को जवानी की नज़र अफराद और है जिनसे बैठ के मुशारकत से तमीज़ दे जवानी की जिनसे बैठ और मुशारकत तो तमीज़ দিব फ़र्क गरी দিব यानी हसास लफ्ज़ हसासन हयरार इंसान हरह और इंसान हो दे हसास और हो यानी तले हसास যখন হয়ে ওই গুরুমুশ তো আর কি করে দিয়ে হাড়ি দিয়ে বুঝা গেনে গায়ের হাসা জিন আসি না তো আর হাড় দিয়ে দিবি হাসা হারে হ মানে কুল্লিয়াতের মাছ কিসের মধ্যে তো 4 नंबर किस्म में हासा वो कुल्ली है जो खारज ज़ात हो हासा हिंदू वो कुल्ली ज़बानी की ज़ात और खारिज हो यानी हकीकत और खारिज हो हकीकत और बायो हो और एक हकीकत के साथ मुख्तस हो एक कुल्ली बतूदन हकीकत से दुआ हकीकत ही नौर होना एक हकीकत साथ की वो हास वो जैसे जहक जिनानी का हाशा हाशा यान इंसान हो दे हुदुन हकीकत इंसान हो दे हुदुन ऐसे अफराद ऐसे इंसान तो अफराद ऐसे या अफराद और ने अफराद सादे की अफराद और जिंदगी हागी इतर तुक्का हागी ना ने ये हागियत मानी एगो इंसान सादे की हास अरदाम तले हास तारीफ दिला वो कुल्ली जीवानी की खारज जात हो मानी जात तो खारज हो माने हकीकत तो बाहर हो কিন্তু এক হাকিকতের সাথে মুখতেসব এক হাকিকতের সাথে কি হবো মুখতেসব बाद आरज़ आम हिंदू वो कुल्ली है जो खारज ज़ात हो जीवानी की ज़ात और खारज हो और एक हकीकत के साथ मुख्तस न हो एक हकीकत के साथ मुख्तस न हो डोला बड़ोला हकीकत वाला अक्ल शीशो कल साथ मिले वो मिसाल इंसान और हकीकत एक डोला इंसान और इंसान बेगिन और हकीकत एक हिंदिल्ला हो दुन इंसान और साथ लाह के दी बोले जाहक बाद यार बोरे मिसाल गुरुमुश तले गुरुमुश और आरा तले गुरुमुश हकीकत अरडुल्ला आर हकीकत अरडुल्ला तले ए गुरुमुश दे आरा दुनियार साथ कन যদি বাইরের शीश लागे दोले বুঝা গিয়ে না হেতে মধ্যে আর যা আমগো হতো না বুঝা পারলা গুরু মুসার হাকিয়ত আর দিল্লা আর হাকিয়ত আর দিল্লা তাহলে দুই কিসিমর शीश পাগিয়ে এক কিসিম হলো গুরু মুসার সিতার হাকিয়ত আর দিল্লা আর কিসিম ইনসান সিতার হাকিয়ত আর দিল্লা এই দুদিল্লা হাকিয়ত মানে দুদিল্লা হাকিয়ত ওয়ালা হুদুন আফরাদের সাথে যদি মিলে দোলে এবা আর যা আম এদিল্লা হাকিয়ত ওয়ালা হুদুন আফরাদের সাথে মিলে দোলে এবা হাসা এদিল্লা হাকিয়ত ওয়ালা মিলে দিই বললে ইনসান দেখেন হাকিয়ত এদিল্লা এবা সাথে জেহেক লাহে কয়ে তাহলে বাবুদে হাসা যদি দুডল্লা তিনডল্লা চারডল্লা হাকিকত ওয়ালা হদন আফরাদ সাদুল লাহে কইয়ে হেই বাবুদে আর জাম জিলানি কা আড়া হদিয়ান আর সাদি লাহে গুরুমুচুর সাদি লাহে গুরুমুচুর হাকিয়ত আর ডল্লা আর হাকিয়ত আর ডল্লা তাহলে বাবুদে আর জাম তাহলে আর জাম হইন্দে ও কুল্লি হে ইনলে ফরান বুঝা বেশি মুশকিল মানে বুঝা হদিয়ান হইলে বেশি বাহাদুরি আর জাম হইন্দে ও কুল্লি হে ও কুল্লি রে जो खारिज जात हो यानी कि जात तो हारिज हो यानी हकीकत तो बाहर हो और एक हकीकत के साथ मुख्तस न हो एक हकीकत साथ हास न हो यानी इंसान और हकीकत एक इन साथ हास न हो दो न अन्य हकीकत और मादियो फादे अन्य हकीकत वाला अफराद मादियो फादे बेन जाते जैसे मोशी जीवानी के आड़ा से जो कुल्लिया हारिज जात है जीवानी की कुल्लिया जो कुल्लियानी की हारिज जात और बाहर मोशी बा जात और खारिज जात और बाहर उसकी दो किस्में हैं ये आरज़ा और दो किस्म लाज़िम मुफारक लाजम दिखरे मुबारक लाजम आरो वो आरस है लाजम हुई ने वारिस रे अनारस रे वारिस रे जिसका माहियत से जुदा होना मुमतना हो ज़ा आरसन अने माहियत तो हकीकत तो माहियत माने हकीकत तो जुदा होना माना हो वो लाजम हो जमदे वारिस ज़ा आरसन ने की माहियत तो यानी हकीकत तो जुदा होना माना हो जुदा होना भारी हकीकत तो उसकी दो सूरतें हैं दो सूरत लाजम माहियत जैसे जौजियत अरबा के लिए लाजम है सारजियाना से जौजियत मान जुर हो जो सॉरी ए जुरजियाना से साइरल्ला बोले लाजम तो ले साइरर हकीकत साइरल्ले अने हकीकत मसाला गंतिर हकीकत मसाला साइड ए साइरल्ला बोले जान जौजियत आसे जौजियत यान ले हासा यान कन की हासा वायरस लगी दे ए वायरस यान जुरहोदियान असोरिया ने जौजियतरी जुरीरी ए जुरहोदियान लागियोर यान कियो लाजिमो ने यान वजूदना लाजिम जुरहोदियान वजूदना लाजिम साइरल्ला बोले जैसे सियाही अरकन मसाला दे हाला हाबशिल्ला बोले हाबशि होते हालावा हरिब हाबशि कम होदिन हाला हनदिन हाबशि होदिन दलावनि हरिब এবার হদে
লাজেম হারা হদে নলে জিবানি কি মাহিয়তু ইয়ানি হাকিকতু হাফসির হাকিকতুল্লে হালান এ হাকিকতু হালা হদিয়ান সিরা হইনা পারিব বুঝা গিয়ে নেলা তাইলে ইয়ায়ো জিবানি কি হাকিকতু মাহিয়ত মানে হাকিকতু জুদা অন্যান মুমতানা মানা হইনা পারিব এবার হদে লাজেম মুফারক খোদে ওয়ারেস জিসকা মাহিয়ত সে জুদা होना मुमकिन हो मुफारक খোদে মানে ফরক পারিব দিরি ফারক জুদা পারিব দিরি ওয়ারেস জারসান নাকি হাকিকতু माहियत माने होता है हकीकत तो जुदा होना मुमकिन है वो यानी जुदा ही फारिबो नोले फारिबो उसकी भी दो सूरतें हैं बार दो किस्म तो ले जुदा होत दोले जुड़ी लागरो जुदा बन होत दे सरियुज जवाल तारातरी जुदा हो जाए कोई जैसे सुर्खी शर्मिंदगी की इन मिरकात मशहूर के लम्बा बयान किया लाल तो ले लाल हो दियान शर्म मानुष को शर्म मालूम कर तो ले मानुषर मुक्कान कारी क्या सुर्खी हो बोले तो रसूल क्यों लिहान है कौन जागो कि ना जागो सरियुज जवाल माने 1 घंटा 2 घंटा एक दिन बाद जागो ना जागो कि जागो तो ले ए शर्मिंदगी हो दियान आरएस नरसुर की हो दियान की आरएस शर्मिंदगी आरएस यान हसन लग गए इंसान हसन लग गए इंसान हसन लग गए दियान जुदो जार की नजर गई आरएस यान जुदो जार गई तो आरएस मुबारक ओई बाद चलो जुदो जार के तो लवा किंतु जुदो ओई नजर गई दोले तुम्हारे लाजम हो जुदो ओई नजर गई दोले तुम्हें केवल लाजम हो जहन जुदो जार गई है तुम्हारी मुबारक शर्मिंदगी जारगो जन कौन जारगोनर फरे मुफारिक এখন যখন জারগো যা মাদু জুড়িলা আছে গো তাড়াতাড়ি যাবে আর গো বহুত দূর ভাবে যাবে তাড়াতাড়ি জারগো দিলে সরিউজ জাওয়াল মিসাল শর্মিন্দগি আর গো বতিউজ জাওয়াল মানে যাইতে দেরি লাগিব যে সে জানি কি স্বভাব ইয়া জওয়ানি জানি কি আছে স্বভাব আছে জওয়ানি ইয়ান ইনসান সান্ত লাহে কই বাদ ইয়ান জাগোয় আর আছে ইনসান তো জাগোয় দেন না জওয়ানি ইয়ান ইনসান তো জাগোয় দেন না তাহলে জাগোয় দিলে মুফারিক হবো আর যে মুফারিক হওয়ার পরে তোমাদের কি হবো বতিউজ জাওয়াল হবো ধীরে করে যার দেহিন দিলে আর যে মুফারিক 2 নম্বরের কিসম হবো বুঝা গিয়ে না ইয়ার পরে लाजम के 2 किस्में हैं लाजम और 2 किस्म आबार वो तो लाजम हो जाएंगे जुदा जेबानी की हकीकत तो माहियत तो जुदा नहीं हमारी बंगे दुआ ये लाजम और 2 किस्म बयान गैर बयान तले बयान हर हो वो लाजम है जिसके लुजूम पर दलील की हाजत न हो और दे लाजम बयान हो दे वो लाजम और जार लुजूम और वो दलील और हाजत न हो जार लुजूम और वो लाजम अध्ययन और वो दलील और जरूर न हो यानी क्या लाजम नहीं हो दलील ना लगे जैसे फर्दियत वाहिद के लिए वाहिद मानी एक अल्लाह बोली और फर्दियत मानी एक अल्लाह बोली और एकला अन्नान तेल यार मादे होना दलील लागे ना होना अथवा इंदिलाय होना এবারে কি হবে এজুর আল্লাহ বলি ওরে মিসাল দিয়ান আল্লাহ বলি ওরে দিয়ান আল্লাহ বলি কি এজুর তো দিয়ান আল্লাহ বলি ওরে এজুর লাহে কর দে ইয়ান মাদে হন দলিল লাগে না হন লুজুমত দে লাজম দে দিয়ান আল্লাহ বলি এজুর লাজম সরি দিয়ান মানে দিয়ান আল্লাহ বলি এজুর লাজম তাহলে এজুর লাজম দে ইয়ান মাদে হন দলিল লাগে না লাগে লুজুমত মাদে যার লুজুমত দলিল না লাগিব ইয়ান হব দে বায়ান বাট্টা হতা জাহেরি বাহিরি বায়ান মানে জাহেরি বাহিরি লুজুমিরি জাহেরি बाहरी लाजमिरी गैर बयान होती जान जाहिर बाहरी लाजम ना यार मत दलील लागे बेटा होता सोया वो लाजम है वो लाजम जिसके लुजुम पर दलील की हाजत हो जार लुजुम और वो दलील हाजत हो यानी लुजुम मानी मिली वशत लाजमी वशत हम अगर ज़रूरी हो वशत दलील लागी वो जैसे हुदूस आलम मानी दुनिया बाँझे भी तले दुनियार साथ बांगा दिया ना जान लाहे को बोधे यान मादी दलील लागी वो यान मादी की लागी वो दलील लागी अंदर बोधे गैर बयान लाजम তাহলে আজ আর সবক ওদের দূর আমরা বুঝে আমি আশা করি সবক যেহেতু তাহলে আমরা গই আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু।